Tema. Shall. Hello. ಅಡೆ ಗೊತ್ತಿತ್ತಲ್ಲ ನಂದು. ಹಲೋ. ಏನು ಮಾತ್ರ ಲೇಟ್ಗೆ ನೀವು ಒಳಗಡೆ ಹೋಗ್ತೀರಾ? ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಒಳಗೆ ಅಲ್ಲಿ ಕೊಡ್ತೇನೆ. ನೀವು ಒಳಗೆ ನಾನು ಇಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡು ಬರ್ತೆ. ನೀವು ಒಳಗೆ ನೋಡಿ ಇಲ್ಲಿದೆ. ನೀವು ಒಳಗೆ ಹೋಗಿ ಹಾಕೊಳ್ಳಿ, ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ. ಒಳಗೆ ಹೋಗಿ
ಇದು ಶೂಟ್ ಮಾಡ್ತೀರಾ ನೀವು? ಇವರು ಆ್ಯಂಕರ್ ಅದನ್ನು ನೀವು ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಪ್ರವಚನ ಮಾತ್ರ ತೊಗೊಳ್ತೀರಾ ನೀವು? ನಾನು ಸ್ವಲ್ಪ ಇದೆಲ್ಲ ಆಡಿಯನ್ಸ್ ತೊಗೊಂಡು ಅದೇ ಇವ್ರದ್ದು ಆ್ಯಂಕರ್ದಂತ ತೊಗೊಳ್ತಾರೆ. ಹಾಂ ತೊಗೊಂಡು ಅಲ್ಲ ನನ್ನಲ್ಲ ಅದು ಹೌದು ಅಡಿಯಲ್ಲ ಮತ್ತು ಅವರಿಲ್ಲೆಲ್ಲ ಹೋದ್ರಲ್ಲ ಅವರಲ್ಲ ಅವರು ಫೋಟೋಗ್ರಾಫರ್ ಹಾಂ ಅದು ನಂಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನನಗೆ ಹೇಳಿದರೆ ನಾನು ಇದು ಮಾಡ್ಕೊಂಡ್ಬಿಡ್ತೀನಿ
ಇಲ್ಲ ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ. ನೋಡ್ತೀನಿ ಬನ್ನಿ. श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय
श्री संस्थान गोकर्ण पत्रकाली देव मठाधीश की श्रीमद विद्याधर स्वामी गुरु महाराज की श्रीमद विद्याधर स्वामी गुरु महाराज की श्री संस्थान देव मठाधीश की श्रीमद विद्याधर स्वामी गुरु महाराज की श्रीमद शिवानंद स्वामी गुरु महाराज की गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज ಕಾರವಾರ ಸಿದ್ದಾಪುರ ಕಶಿಂಗಿ शिवमोगाचे आणि त्यांचे परस्परिक समाजातर्फेन कोणाल्याची त्यांनी दय करून वेदिकेर येवका म्हणून विनंती करतो कागडाला सिद्धापुर शिवमोगा आणि विंगडगावच्या खंचे समाज बांधवाचे पदाधिकारी आयल्याची त्यांनी दय करून हांगा वेदिकेर येवका म्हणून विनंती सर्व लोक बस कारवाई करून सर्व लोकांना शांत रीतीने बसका आईचे सभा कार्यक्रम प्रारंभ करतासाठी प्रथम जाऊन आमचे आराध्य दैवत श्री लक्ष्मी वेंकटरमण कशिंजी परिवार देवत कशिंजी उभय स्वाम्यालय आराध्य दैवांक टाइम पडताची कशिंची आमगेले दोन्ही स्वाम्याले चरणारविंदाका अत्यंत भक्तिपूर्वक प्रणाम करताची आईचे सभा कार्यक्रम प्रारंभ करताची प्रथम जाऊन वेद घोष आमगेले वैदिक वृंदारन हरि ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वांस्तनोभिर्व्याशेम देवहितं यदायोः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु शान्ताः पृथिवी शिवमन्तरिक्षं द्यौर्नो देव्यभयन्नो अस्तु
शिवादिश प्रदिश उद्दिशो न आपो विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्ति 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 ओम. वैदिक वृंदा धन्यवाद सांगतो सा. तशींची आता देवता प्रार्थना श्री महिला मंडळीचे GSB समाज. वक्रतुंड महाकाय देव गणपती वक्रतुंड महाकाय देव गणपती देव देवतांचा ऋतूंचा अधिपती देव देवतांचा ऋतूंचा अधिपती वक्रतुंड महाकाय देव गणपती वक्रतुंड महाकाय देव गणपती प्रसन्नाय रूपाणि उजाळे मती प्रसन्नाय रूपाणि उजाळे मती वक्रतुंड महाकाय देव गणपती वक्रतुंड महाकाय देव गणपती शूर्पकर्णः एकदन्तरे श्रीविनायका आदिअन्तरे शूर्पकर्णः एकदन्तरे श्रीविनायका आदिअन्तरे पूजिते तुला साधु संतरे पूजिते तुला साधु संतरे सुखकर्ता दुःखहर्ता दाव संकटे सुखकर्ता दुःखहर्ता दाव संकटे वक्रतुंड महाकाय देव गणपती वक्रतुंड महाकाय देव गणपती गाता कोटी वेद पुराणी महिमा गाता शिणली वाणी गाता कोटी वेद पुराणी महिमा गाता शिणली वाणी ऋषि मुनी है नमिते चरणी ऋषि मुनी है नमिते चरणी पामर हे माजरे काय हे गती पामर हे माजरे काय हे गती वक्रतुंड महाकाय देव गणपती वक्रतुंड महाकाय देव गणपती देव देवतांचा ऋतूत अधिपती देव देवतांचा ऋतूत अधिपती वक्रतुंड महाकाय देव गणपती वक्रतुंड महाकाय वक्रतुंड महाकाय वक्रतुंड महाकाय देव गणपती
महिला मंडळी का धन्यवाद सांगतासाठी आज हे विशेष एक कार्यक्रम वेंकटरमण देवालय प्रतिष्ठापन जावन फाल्यां 24 तारीखेक 60 वर्ष जाता आसाची हे एक विशेष सुवर्ण संदर्भारी आम्ही हे एक कार्यक्रम अत्यंत चंदायन जावका मठाधीशाले हांगे येवन एक पादस्पर्श जावन कार्यक्रम अत्यंत वैभवान जावका म्हणून आम्ही परमपूज्य गोकर्ण प्रतिगाळी जीवोत्तम मठाधीशांक तशींची परमपूज्य गोमांतक कैवल्य मठाधीश हे दोन्ही स्वाम्यांक आम्ही समाजातर्फेन विनंती दिल्ली हे एक विनंती मान्य करून आजी आमगेले देवस्थानाक परमपूज्य श्री विद्याधीश तीर्थ स्वामी येवन पाविल जाले तांकां हांव समाजातर्फेन तशी सर्व लोकांतर्फेन अत्यंत भक्तिपूर्वक स्वागत करता आसा तशींची हे कार्यक्रमाक आमगेले कैवल्य मठाधीश परमपूज्य श्री शिवानंद सरस्वती स्वामी तांगेले बी आमी विनंती केल्ली येवन एक हे कार्यक्रमाक तांगेले एक मार्गदर्शन दिवन कार्यक्रम एक अत्यंत चंदायन जावका म्हणून विनंती केल्ले प्रमाणे तांणी बी आजी हांगा येवन पाविल जाले तांकां बी हांव अत्यंत भक्तिपूर्वक स्वागत करता आसा तशींची आयचे कार्यक्रमाक उभय मठाचे वैदिक वृंद तशींची आमगेले देवस्थानाचे वैदिक वृंद तांकां बी हांव अत्यंत भक्तिपूर्वक स्वागत करता आसा तशें आयचे कार्यक्रमाक विंगड गांवच्यान शिवमोगा कारगल सिद्धापुर सिर्सी तशें अनेक गांवच्यान हांगा समाज बांधव आनीक दोन्ही मठाचे शिष्यवर्ग पाविल आसाची तांकां बी हांव अत्यंत हृदयपूर्वक स्वागत करता आसा तशींचे आमगेले हे कार्यक्रमाक अत्यंत चड संख्येन आमगेले हे सागर गांवचे समाज बांधव येवन पाविल जाले तांकां बी हांव अत्यंत हृदयपूर्वक स्वागत सांगताची आतां परमपूज्य स्वाम्याले पाद्य पूजा चलता तश 10 जाणां वतीन पाज पूजा कोरका म्हणून घेवन हांव विनंती करतां शतजन्म सफल झाले गुरु सार्वभौम आईले मठांतु धन्य धन्य आम्ही सर्व सागर जनता धन्य धन्य आम्ही सर्व सागर जनता शतजन्म सफल झाले वज महोत्सव आईले मठांतु धन्य धन्य आम्ही सर्व सागर जनता धन्य धन्य आम्ही सर्व सागर जनता श्री विद्याधीश स्वामी पतगाळी अतिवर्य श्री शिवानंद सरस्वती स्वामी कैवल्य मठाधीश ज्ञानचक्षुदितले महायोगी वर्य ज्ञानचक्षुदितले महायोगी वर्य
शतजन्म सफल झाले गुरु सार्वभौम आईले मठांतो धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता गुरुवचन प्रवचन सदा मंदिरात घडता गुरुवचन प्रवचन सदा मंदिरात घडता पठण श्रवण मननाने ब्रह्मज्ञान मिळता पठण श्रवण मननाने ब्रह्मज्ञान मिळता शतजन्म सफल झाले गुरु सार्वभौम आईले मठांतो धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता आमगेलेची हे भाग्य सदा विठ्ठलाले दर्शन आमगेलेची हे भाग्य सदा शंकराले दर्शन हरि भजन सदा मठांतो जन्म जाले पावन हरि भजन सदा मठांतो जन्म जाले पावन सत जन्म सफल झाले गुरु सार्वभौम आईले मठांतो धन्य धन्य आम्ही सर्व सागर जनता धन्य धन्य आम्ही सर्व सागर जनता आनंद सर्व दिशान सर्व भक्त जनांक आनंद सर्व दिशान सर्व भक्त जनांक जयकार मंदिरांतो गुरुवर्यांक जय जय जयकार मंदिरांतो गुरुवर्यांक जय जय शतजन्म सफल झाले गुरु सार्वभौम आईले मठांतो धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता शतजन्म सफल झाले वज्रमहोत्सव आईले मठांतो धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता धन्य धन्य आम्ही सर्वै सागर जनता श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की जय श्री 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 कैवल्य मठाधीश की जय भगवान वीर विठ्ठल की जय भगवान भवानी शंकर की जय आमगेले हे 22 धोरणो येऊचे 5 तारीख पासून चलचे हे विशेष कार्यक्रमाक आम्ही समाज बांधवा लागी ಹೊರೆಕಾಣಿಕೆಯ ಬಗ್ಗೆ विनंती केली हाका आमगेले समाज बांधवांना अत्यंत एक मस्त एक सहकारान एक इतली दिवसा जावत तितले आमके एक ಹೊರೆಕಾಣಿಕೆ हे पावयले आसा हे ಹೊರೆಕಾಣಿಕೆचे एक विशेष पूजा परमपूजा उभय स्वाम्याला हाताना जावक म्हणून आम्ही स्वाम्यालेगी भेट केली त्यांना विनंती केले ते दय करून स्वाम्यानं हे एक ಹೊರೆಕಾಣಿಕೆचे पूजे चलोवन दिवका म्हणून हांव तांगेलेगी भक्तीपूर्वक जावंक गेलो
अश्वपूर्वाङ्गनमध्यामस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीं श्रीर्मा कां सुरोस्रानिरण्यप्राकारां गाढामर्पयन्तीं पद्ममेसनां पद्मवर्णां तामिहोपवै श्रियं चन्द्रां प्रभासाय शरवन्तीं श्रियं लोके देवनिष्ठां दानां तां पद्मिनीं शरणमः प्रपद्ये दक्षिणेर्मेण शतां वारुणे आदित्यवर्णे तपसोति जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिम्बः तस्य फलानिवद्वसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्यालक्ष्मीः उपैर्मां देवस्य कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽसुराश्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलान्येषामलश्चेनाश्रयाम्यहम् अहोदिमसमृद्धिं च सर्वानिर्णोद मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वगुणानां विभोभवे श्रियम् ನಮಗೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಾಲಯ प्रतिष्ठापना वर्धन के त्या भद्री महोत्सवाचे गेल्या वर्षी आम्ही परमपूज्य गोकर्ण मठाधीश श्रीमद श्री विद्याधीश टीकाल स्वाम्यालय दिव्य उपस्थिती गेल्या मार्च महिन्यात आम्ही या भद्री महोत्सवाला चालन दिले हे चालनेनंतर गेल्या मार्च हे मार्च फाल्गुन अष्टमीपासून आम्ही येतोपासून एक 12 हवन ते महिन्याक अनुगुण जाम ते देवालय अनुष्ठान करून हांगा प्रत्येक हवन सेवादाराले उपस्थित आणि परमपूज्य स्वाम्यालय मार्गदर्शनातून अत्यंत विजृंभणेन संपन्न झाली तशी जी ह्या सर्व कार्यक्रमात
प्रति आमगेले देवस्थानांतू कसन कार्यक्रम चलताची तेन्ना आमगेले तिन्ही मठाधीशाले उपस्थिती उरनु तांगेले मार्गदर्शन की तांगेले अनुग्रहान प्रत्येक कार्यक्रम अत्यंत चंदायन चलता सच आयज हे कार्यक्रमाचे सर्वांकही एक अनुग्रह आशीर्वचन कोरका म्हणून हांव परमपूज्य कैवल्य मठाधीश श्रीमद श्री शिवानंद सरस्वती स्वामी लागी भक्तिपूर्वक विनंती करतास. वागर्थाव्य संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्ते जगतः पितरो वंदे पार्वती परमेश्वरो कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. प्रथम देवगुरूंचे स्मरण करून तसेच लक्ष्मी व्यंकटेश देवाचे स्मरण करून उपस्थित जमिल्ल्या सर्व शिष्यवर्गास भक्तवर्गास प्रीतीन नारायण संपूरक आशीर्वाद करतात. सागर शिरवंते तुम्ही सर्व गौड सारस्वत समाजाच्या वतीन औंदूच्या वर्साक देवप्रतिष्ठा जाऊन 60 वर्ष पूर्ण झाल्या निमित्तानं वज्र महोत्सव हे तुम्ही गुरूंच्या आज्ञेनुसार आशीर्वादानुसार तुम्ही प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अष्टमीक विविध धार्मिक वैदिक अनुष्ठान तुम्ही सर्वजण भक्तिभावनेनं तुम्ही करतात ते पळून ऐकून आमकां अतिशय आनंद जाल्लो आसा. गेल्ल्या वर्साच आमगेल्या हांगा मुक्काम जाल्ले त्यावेळेक तुम्ही विनंती केल्ली की औंदूच्या वर्साक ह्या सांगता कार्यक्रमाक उपस्थिती लावून आशीर्वाद दोन्ही स्वाम्यानं उपस्थिती लावून आशीर्वाद करता म्हणून विनंती. आमगेले थोडे आरोग्य काही दिवसांत थोडे नरम आशिल्ले कारणान येवचे की ना म्हणून थोडे विचार आशिल्ले. मागीर थोडे काही विचार बदल जाले परंतु शेवटी देवाल मना कशें आसा आनी तातल्या तातूंतही तुम्ही आता भजनांतच सांगिल्ले की तुम्ही सागर सर्व भक्तवर्ग धन्य झाले दोन्ही स्वामेल दर्शन घेऊन दोन्ही स्वामेल उपस्थिती आणि ह्या कार्यक्रमाक एक तुमगेली कळकळीची एक निष्ठापूर्वक जावन आशिल्ली एक देवगुरूंबद्दल आशिल्ली यस्य देवे पराभक्ती यथा देवे तथा गुरु म्हणिल्ल्या प्रमाणे ही देवगुरू भक्ती तुमगेली आशिल्ली म्हणटाना आमगेलें आरोग्य थोडें नरम आसलें जाल्यारय तुमगेल्या भक्तीक लागून देवानच प्रेरणा दिली. तसेच गोकर्ण मठाधीश सुद्धा उपस्थित उरतले म्हणटाना आमी ते बाकी सगळे देवा पांय मुळा दवरून आमी आज हांगा येवन पाविल्ले आसा. तुम्ही सर्व जाणां श्रद्धेन भक्तीन निश्ठेन अतिशय योग्य रितीन आणि भव्य स्वागत तुम्ही केले. फाय नेपाराच्या दिसाक सहस्र कुंभाभिषेक तसेच सांजवेळा दिग्विजय आणि विविध ह्या वास्तव्याच्या कालावधीन दोन्ही स्वाम्यांच्या उपस्थितींत विविध धार्मिक वैदिक अनुष्ठान हांगा जावचे आसा म्हणून सांगचे विचार पत्रिकाय आमकां पावली. तशेंच सांगचे विचार कितें म्हणले जाल्यार तुम्ही सर्व जाणां अतिशय सुंदर रितीन स्वागत केले ते पळोवन आमकां अतिशय आनंद जायत आसा. आमी देवगुरूचरणी प्रार्थना करतात की सर्वांच्या मना भितर आशिल्ली देवगुरूंबद्दल आशिल्ली श्रद्धा निष्ठा भक्ती त्याचबरोबर मनुष्य जन्माचे मुख्य लक्षण नराच्या नारायण स्वरूप जावचे परब्रह्म स्वरूप जावचे. तशीच जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तशीच तुम्ही आता म्हणिल्ल्याप्रमाणे भजनांत म्हणिल्ल्याप्रमाणे मनुष्याच्या जीवनांत पुण्याक प्राधान्यता आसा परंतु पळोवचें गेलें जाल्यार पुण्याक प्राधान्यता जरी आसले जाल्यारय आजकाल पापाक सुद्धा प्राधान्यता दितात. परंतु पापाक प्राधान्यता दिले जाल्यार कसलं दुःख जाता कसलं हे जाता हे तुमकां खबर आसा. जाल्यारय मनशा कडल्यान कळत नकळत का असेना पापकर्म हे घडत उरता. परंतु ते पापकर्म जरी घडत असले जाल्यारय मनुष्याक ताजे दुःख किंवा ह्या जन्मान नाही तर मुखारच्या हातून सुद्धा जर यदा कदाचित भगवंताची जर इच्छा असतली किंवा मनुष्याचे जीवकर्मानुसार जर अनुष्ठान हे प्रारब्धानुसार जर ताका जर ताजे जर भोगचे असले जाल्यार ते तो भोगू शकता. परंतु ते जर आमकां जर चुकवचे असले जाल्यार किंवा आमकां ताजे पुन्हा ताजे संगच आमकां लागचे ना जाल्यार आमी पुण्याक आमी प्राधान्यता आमी दिवंक जाय म्हणून सांगचे विचार. तेजेच खातीर सांगिल्लें आसा की जन्मोजन्मी आमी बहुपुण्य केले संतान सांगिल्लें आसा
तेव्हा या विठ्ठले पांडुरंगे कृपा केली. विठ्ठल म्हणल्यावर साक्षात परब्रह्म स्वरूप नारायण स्वरूपच जाऊन असं म्हणताना आम्ही मनुष्य जन्मांत आयले जाल्यार ताजे जर आम्ही जर स्मरण जर करूंक ना जाल्यार ते व्यर्थ असा म्हणून सांगचे विचार. ताजेच खातीर भक्ती करचे म्हणले जाल्यार कितें, आमी अशीच पुजा उपचार आदी आमी केले, कोणकी सांगले म्हणून आमी केले, मालगड्यान सांगले सकाळी उठून नमस्कार कर, चल कामाक वच, स्कुलाक वच, चेडूं आसलेलो स्कुलाक वच अशें सांगले म्हणून केले म्हणले जाल्यार ते संस्कार जरी हे जरी असले जाल्यार मनपूर्वक जावन जेन्ना करता, आपुलकीन जेन्ना करता, आपलेपणान जेन्ना करता तेन्ना तातूंतल्यान ताका आपोआपच ताजें मन ते देवचरणी, भगवत चरणी, भगवत स्मरणांत, चिंतनांत ते लीन जाता म्हणून सांगचे विचार. परंतु हे केन्ना जाता, जेन्ना आमचे कडल्यान बरे कर्म जाता, जेन्ना आमचे कडल्यान बरे विचार आमच्या मनांत येता, जेन्ना आमचे कडल्यान बरे आमी कोणाले विचार आयकतात, धार्मीक विचार आयकतात, देव विचार आयकतात, जावं संस्कृतीक कितें विचार आसा ते आयकतात, किंवा जे जे कितें विचार आसा ते आमी बरे करून आमी जेन्ना आयकतात तेन्ना तातूंतल्यान आमचे वयर एक संस्कार जाता आनी आपल्या कडल्यान ते कर्म, सत्कर्म हे घडत उरता. ताजे खातीरच वेदो नित्य मदीयताम तदुदितम कर्म स्वनुष्ठीयताम म्हणून सांगिल्लें आसा. वेदाचें नित्य अध्ययन करूंक जाय. सर्वांक ते शक्य जायना जाल्यारय वेदाचे एकाच ब्राह्मणांक ते सांगिल्लें आसा ते आसाच, जाल्यारय सर्वांक ते जायना जाल्यारय ताका आतांच्या ह्या कलियुगांत तशें सांगचें म्हणलें जाल्यार वेद हे अध्ययन करच्याकच जाय, ब्राह्मणांक सांगिल्लें आसा. जाल्यारय जांकां कोणाक जर शक्य जर जायना जाल्यार पुराण वाचनादी तितलेय जरी जायना जाल्यार भगवद्गीता वाचनादी तितलेय जरी जायना जाल्यार भगवंताचें नामस्मरण हे अत्यंत श्रेष्ठ म्हणून सांगिल्लें आसा. ताजेच खातीर नामस्मरणाक प्राधान्यता हे अत्यंत योग्य जावन आसा. कारण नवविध भक्तींत नामस्मरणाकय अत्यंत प्राधान्यता दिल्ले आसा. ताजे खातीर तुमी सर्व जाणांना आज हांगा उपस्थिती लायिल्ली आसा ते पळोवन आमकां अतिशय आनंद जायत आसा. आमी आनी एक दीस मुखार विचार आमी तुमगेल मुखार मांडटलेच. सोमेल सुद्दां आतां हांगा आशिर्वाद जावचे आसा म्हणटना तुमी सर्व जाण आज हांगा उपस्थिती लायिल्ले आसा ते पळोवन आमकां अतिशय आनंद जायत आसा. आमी देवता चरणी प्रार्थना करतात की हे अनुष्ठान मुखार जावचें आसा ते निर्विघ्न रितीन जावन आयच्या दिसाक हांगा होरे काणिके सुद्दां तुमी सर्व भक्तवर्गान आपापल्या परीन यथामती यथाशक्ती तुमी सर्व जाणान देवगुरूंक तुमी समर्पण केल्लें आसा. हातूंतल्यानय तुमगेली भक्ती ही दिसून येत आसा. गणपतीचे मुखार मुर्ती दवरिल्ली आसा म्हणटना ते सर्व काही निर्विघ्न रितीन जावन ताजे सर्व श्रेय तुम्हा सर्व भक्तवर्गांक दिवन तुम्हा सर्वांचे सदैव उत्तरोत्तर कल्याण जावो. तुम्हा सर्वांक अशीच धर्मान चलची सद्बुद्धी, सद्विचार, सत्प्रेरणा प्राप्त करून देऊन सर्वांचे उत्तरोत्तर कल्याण जावो म्हणून आशीर्वाद करतात. मंगलम भगवान विष्णु, मंगलम मधुसूदनः, मंगलम देवकी पुत्रः, मंगलम गरुडध्वजः, श्रीरामं हनुमत सेव्यं, श्रीकृष्णं भीमसेवितं, श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे. ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः, आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. सागर शिरवंते गौड सारस्वत ब्राह्मण समाजातर्फेन औंदू वर्ष अत्यंत महत्वाचे एक कार्यक्रम आमगेल्या सागर लक्ष्मी वेंकटरमण देवस्थानांतू घडत आसा. एक वर्षा पयले आमगेले हांगा उपस्थितींतू वज्र महोत्सवाचे चालना तुम्ही आरंभ केल्ले. फाल्गुण शुद्ध अष्टमी तुलेन मुकाविले जावचे तसले फाल्गुण शुद्ध अष्टमी पर्यंत
हे 1 वर्ष वज्र महोत्सव आचरण कर का म्हणून तुम्ही संकल्प केलाय. त्या संकल्पाप्रमाणे आताची कवळे मठा स्वाम्यांना सांगितल्याप्रमाणे प्रति अष्टमीक शुक्ल पक्ष अष्टमीक एक हवन कार्यक्रम दवर घेऊन आतापर्यंत रथ हांगपर्यंत येऊन घेऊन पाविल असा. आणि आता मुक्तायाचे हंत सांगता कार्यक्रम मंगलोत्सव उभय स्वाम्याला उपस्थितींतू आता मुकाविले 9 दिवस की 10 दिवसांतू चलचस मळे. आईच्या दिवसाक विशेष कसन की म्हळ्यारी उभय स्वाम्याला हांगा आगमन जायत असा. आताची कैवल्य मठाधीश स्वाम्यांनी कितलेक सागर गांवचेर एक प्रीती आसा म्हणून घेऊन त्यांनी दाखवून दिले. आपल्याला आरोग्यांतू कमी पण असल्यार वैकेची शिष्यवर्गाला एक भावनाक खंचे रीतीर हे जायना उर कामळ कितीरी त्यांनी आज मुद्दाम हांगा उपस्थिती उरून गेलो. ह्या मंगलोत्सवांतू त्यांनी उपस्थिती दिल्ला असा. तांगेल एक सागर गांवचे बद्दल कळकळी कितला असा त्यांनी अभिव्यक्त केलेला असा. सो इतलेक गुरुलेक मार्गदर्शन उभय स्वामीला उपस्थिती ह्या कार्यक्रमाक प्राप्त जातास म्हळे. आईचे महत्वाचे कसन की म्हळ्यारी 10 वर्षा पहिले म्हळे 2016 वर्षाक हांगा सुवर्ण महोत्सव घडिले. तेन्ना अशीची कैवल्य मठाधीश स्वामी तशीच आमगेले पर्तगाळी मठाचे आमगेले गुरु स्वामी उभय स्वाम्यान उपस्थिती उरून घेऊन त्यांना सुवर्ण महोत्सव घडिले. आणि 10 वर्षानंतर वापस कैवल्य मठाधीश स्वामी तशीची गोकर्ण मठाचे आत्ताचे प्रस्तुत स्वामी उभय स्वामी मेळ घेऊन वज्र महोत्सव करत असले एक संदर्भ आमगे लेक्कान समाजांतू सुवर्ण महोत्सव आणि वज्र महोत्सव अशी 2 स्वाम्याला उपस्थितींतू घडचे ना घडिले हे आमगे लेखान इतिहासांतू प्रप्रथम पंता जातासा म्हणून घेऊन सांगचेक आम्ही इच्छा पावताले. मुखार खंय जल्ल उरताले आमकां ताजे बद्दल संपूर्ण विषय माहिती ना उरताले. किंतु सागरांतरी वज्र महोत्सव आणि सुवर्ण महोत्सव 2 स्वाम्याला उपस्थितीन घडलं म्हणले एक इतिहास निर्माण जाल्लो आसा. आताची स्वाम्यान सांगले तांगेल्या आरोग्याबद्दल. किंतु आज एक संतोष जाता आईचे एक उभय स्वाम्याला आईले एक वेळ जर हरशीची अवलोकन केल्यारी कितलेक देव आम्ही केन्ना सांगता जाऊ चुटू बऱ्याक म्हणून घेन. पळय आमगेले तुमगेले फाल्याकची अष्टमी आज पंचमी मध्ये 2 दिवस गॅप 23-24 तारीखाची 1 दिवस गॅप उरले. इतलासलेर वैकेची 1-2 दिवस पहिले येत आशिल्ले. बट आमगेले एक कार्यक्रम आम्ही व्यस्त आशिल्ले. शिवरात्री महोत्सवांत आशिल्ले आणि एक उपनयन कार्यक्रम आशिल्ले. पहिले आम्ही उत्तर दिवन जाल्ल्या निमित्तान आमकां चेंज करच्याक अवकाश मेळना. सो आयच्या दिवसाक 22 फेब्रुवारीक आम्ही हांगा येवन पावले. आयच्या दिवसाक अश्विनी नक्षत्र म्हणून घेवन सांगिल्लें आसा. अश्विनी नक्षत्र म्हळ्यारी सर्व ही देवता गणांकची तो वैद्य जावन घेवन आसा, डॉक्टर जावन घेवन आसा. अश्विनी देवता म्हळ्यारी ताका डॉक्टर म्हणून घेवन वैद्य तो कित्याक म्हळ्यार सर्व ही देवतांगणांक तो फिजिशियन जावन घेवन आसा. आणि तागेले हाजेन सर्व ही आरोग्य रिकवरी जावची की हे की तेवटो अश्विनी देवतेक सांगिल्लें आसा. आता हे सांगचे कारण तात्पर्य कसन की म्हळ्यारी अश्विनी देवता म्हणून सांगिल्लें उरताले. किंतु त्यांनी कसन आसाची अवळी जवळी जावन घेवन आसाची. त्यांनी जोडी जावन घेवन आसाची. ते सूर्य आणि संजना म्हणले तांगेले ट्विन्स जावन घेवन जन्म आयले तसले दसरा आणि नासत्य म्हणून सांगिल्लें आसा. ते दोन्ही लोकांक मेळून घेवन अश्विनी देवता अश्विनी कुमार म्हणून सांगिल्लें आसा. सूर्य आणि संजना हांगेल सुपुत्र जावन घेवन हे अवळी जवळी जन्माक आयले. तांगेलें नांव दसरा आणि नासत्य अशी दोन्ही. आज तसले अश्विनी नक्षत्राचेरी 2 स्वामे सागराक येवची तशी जाल्लो आसा. म्हळ्यार नक्षत्राक कशी एक देवता सांगिल्लो आसा दसरा नासत्य तशीची सागर हे कार्यक्रमाक कैवल्य मठाधीश गोकर्ण मठाधीश दोन्ही स्वाम्याले उपस्थिती अश्विनी नक्षत्राकची येवची तशी जाल्लो आसा. आतां नक्षत्र चेंज जाले
किंतु आम्ही केन्ना पुरप्रवेश केले तेन्नापर्यंत अश्विनी नक्षत्राची आशिल्ले. सो फाल्यां कोणें तरी पंचांग वचून पळयलें म्हळ्यार हे कश्ट जाता म्हळ्यार कितें आतां स्पश्टीकरण दिलें. सो त्या निमित्तान आमी पुरप्रवेश करताना अश्विनी नक्षत्र आशिल्लें आनी पुरप्रवेश करताना तुमकां दिसतालें स्वामी हांगा वट्ट जाल्या म्हणून, किंतु अर्ध तास पयलें आनी कडेन आमी वट्ट जाल्लेची. सो त्या निमित्तान उभय स्वामेले उपस्थिती हे योग्य नक्षत्राचेरी अश्विनी नक्षत्राचेरीची स्वामेल हांगा आगमन जाल्लेलें आसा. आतां हे कार्यक्रम करताना मस्तीतले तुमकां व्यवस्था करची पडटा. विशेष जावन घेवन सर्व लोकांक देवाल एक प्रसाद हे महोत्सवा संदर्भारी प्राप्त जावका म्हळ्या उद्देशान सर्व लोकांना तांगेले जोडी तुलेन एक अंश तांणी एक होरे काणिके रुपारी आयच्या दिसाक हांगा तांणी वज्र महोत्सवाक दिवन घेवन ते सर्व ही होरे काणिका उभय स्वामेले अमृत हस्तान ताका पूज आनी कोरून घेवन आतां मुखावेल दिवसांतू तुमगेले हे कार्यक्रमाक उपयोग करून घेवचे तसले एक संदर्भ हांगा प्राप्त जाल्लो आसा. म्हळ्यार चड समय आमी ही आयच्या दिवसाक आमी घेनाची, मुखावेले कार्यक्रम ही आसा. तशीच परांच दिवसाक हांगा सहस्र कुंभाभिषेक उभय स्वामेले दिग्विजय महोत्सव आसा. ते नंतर महाविष्णू याग हांगा घडचो आसा. कुमकुमार्चन कार्यक्रम आसा. मार्च 1 तारीखाक हांगा सभा कार्यक्रम आसा. सो अशी अनेक धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम तुमी गांथून घेतिल्ले आसा. व्यंकटरमणा लेगी परिवार देवालेगी सर्व ही देवाल्याक आमी प्रार्थना करून घेवचे हेची की म्हळ्यार आत्त पर्यंत हे वज्र महोत्सव चालन जाव पर्यंत आत्त पर्यंत 1 वर्षांतल्यान आत्त पर्यंत देवान उठूची निर्विघ्न रितीरी करूसून दिल्लो आसा. आतां अंतिम घट्ट कसन आसा हे मंगल महोत्सव कसन आसा. हे मंगल महोत्सव वैकेची अत्यंत बरे रितीरी देवान करूसून कसने विघ्न यानाशीची सर्व ही लोकांक उभय स्वामेले संस्थाना देवाक सेव करतसल भाग्य, उभय स्वामेक गुरु सेव करतसल भाग्य, तशी तुमगेलो मोगाचो व्यंकटरमण हांगा आसा तागेले वैकेची सेव करतसल भाग्य एक पंथा मेळटसल अवकाश तुमकां प्राप्त जाल्लो आसा. फाल्यांनी मेळना. हे 10 दिवस मात्र अवकाश. आनी कडेन राहे जाल्यार आनी परत 60 वर्ष या ना. उभय स्वामी जावका म्हळ्यार आनी परत मस्त प्रयत्न करका पडटा. सो अशी एकदम अवकाश मेळना. केन्ना अवकाश मेळ्ळे ताजे तुमी संपूर्ण लाभ घेवन घेवन हे कार्यक्रमांतू तुमी उपस्थिती उरून घेवन तुमगेले यथाशक्ती कसकसन सेव करचे जाता ते संपूर्ण तुमी सेव करून घेवन तुमगेले कुटुंबाचे बऱ्यापणा कितेरी हे तुमकां देवान दिल तसले अवकाश. आतां स्वाम्यान सांगले की बहुजन्म पुण्याचे विशयान उठू जाले वापस पुण्य जोडका जाल्यार हे कार्यक्रमान तुमी उपस्थिती उरका. तेन्ना मात्र वापस तुमी पुण्य जोडचेक तुमकां अवकाश मेळ्ळे. बाकी कडेन पयशे जोडचे असल्यार ना आनी कसन जोडचे असल्यार मार्ग आसा. किंतु पुण्य जोडका जाल्यार ते देवस्थानांतू देवाल सन्निधानांतू गुरुल सन्निधानांत मात्र तुमकां अवकाश मेळटा. त्या न्हयशीची तुमगेली एक भावना उभय स्वाम्यान येवका तांगेले उपस्थितींत हे कार्यक्रम करका हे तुमगेली भावना. आमगेले म्हालगड स्वामी केन्नाय सांगता आशिल्ले गुरुच्या शिष्याची भावना गुरुला गुरु पदवी देतो म्हणून सांगिल्ले. शिष्य वर्गाले समाज बांधवाले तांगेल भावना कशी आसा गुरु बद्दल त्या निमित्तान गुरुक गुरु पदवी एक प्राप्त शोभता म्हणून सांगिल्लें आसा. तुम्ही सर्व लोकांले शिष्य वर्गा निमित्तान आज उभय स्वामी हांगा तुमकां मार्गदर्शन करतसल एक स्थानारी बसून तुम सर्व लोकांक मार्गदर्शन करतसल एक स्थान ना पीठ जावन घेवन सर्व ही समाज बांधवांक मार्गदर्शन करत आसा. म्हळ्यार मुखावेल दिवसांतू आयच्या दिवसाक आयलेची आज आयतार आसा तुमी आयल्या हय किंतु फाल्यांतल्यान सोमार जाता म्हणून घेवन आनी तुमी हे चेंज करनाकाची कित्याक म्हळ्यार वापस मेळना. आनी आमकां संतोष हेय आसा तुमगेले हे वज्र महोत्सवा संदर्भारी आमगेले 550 वर्साचे वैके कार्यक्रम हांगा घडत आशिल्ले. आमगेले 550 वर्साचे कार्यक्रमांत वैकेची सागर गांवचे लोकांनी वॉलंटियर्स रुपार की ना होरे काणिके रुपार की तेही तुमी त्या संदर्भारी सहकार दिले. आता आमगेले संदर्भ आमगेले कार्यक्रमां तुमी सहकार दिले तुमगेले कार्यक्रमां आमी हांगा घेवन घेवन पाविल आसाची. सो आनी उभय स्वामेले उपस्थितीन तूं हे कार्यक्रम बरे रितीरी जावन घेवन
ಮೂಲಬಿಂಬಾಂತೂ ವೆಂಕಟರಮಣಾಲೆ ಮೂಲಬಿಂಬಾಂತೂ ವಿಶಿಷ್ಟ ಕಲಾ सानिध्य अभिवृद्धी जावनू शापानुग्रह शक्ती अभिवृद्धी जाव का तन्निमित्तानं जय जय लोक हांग येताची आणि देवाला एक मागणी घालताची ते सर्व ही मागणी देवानं परिपूर्ण कोण देऊ का तज्जन तुमके एक भावन येता की आमगेलो सागर व्यंकटरमण देऊ आम्ही कसने मागील आमक कोरंगेन दिता म्हणले एक भावन कसं नसा ते अनिकची जागृत जाव का म्हणले आम्ही देवाला की प्रार्थना करताची आणि आईल तसले ना हे एक महोत्सवाक वज्र महोत्सवाक केन्नाय एक रूट असा येवचे आम्ही येवचे एक रेग्युलर रूट असा किंतु हांगा जात्रा महोत्सव आशिल्ले निमित्तान हे पण तर उटुकडे जात्रा शिरसी जात्रा सागर जात्रा यल्लापूर जात्रा सिद्धापूर जात्रा उटुकडे जात्रा किंतु सागरांतू दोन जात्रा एक मारिकांबा जात्रा आणि एक व्यंकटरमणाल जात्रा हे एक थंय ऑलरेडी जल्ल असा आता हांगा जावच असा आणि टाइम पळया शिरसी जात्रा आणि हांगाचे सागराचे व्यंकटरमणाले दोन्ही एक पंत आयिल्लो असा सो एक देवा म्हळे योगा योग म्हणचे केन्ना तुमकां उडगा सुरताले हांगा सागर जात्रा आशिल्ले थंय शिरसी जात्रा आशिल्ले दोन स्वाम आयिल्ले शिरसी जात्रा आसतनाची आमगेले हांगा वज्र महोत्सव जाले हे उठूची फालेक इतिहास जावन घेनू वापस वापस चिंतन करतसले अवकाशू व्यंकटरमणान अनुग्रह केल्लो आसा हाचे संपूर्ण लाभ घेवन घेनू तुमगेल जीवन धन्य करूसून घेवचे आणि येताना हे एक कार्यक्रमांतू स्वागत उभय स्वाम्याक एक टॅब्लोचेरी स्वाम्याक दर्शन घेवचे तसले स्वागत करून घेनू मठा गौरवा प्रमाणे स्वागत केले बद्दल ह्या संदर्भारी आम्ही संतोष अभिव्यक्त करताची देव सगळ्यांक बर घडवो तुमगेल्या घरांतू तुम्ही करतसले उद्योग व्यवसायांतू चवडून घेवचे तसले शिक्षणांतू आमगेले हे व्यंकटरमण देवस्थानांतू आढळित मंडळी तांणी सर्व ही एकत्रित उरून घेनू हे कार्यक्रम चंदाई रितांनी करूसून दिवू का म्हणून घेनू देवाले आम्ही प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या आम्ही मंगल घडेताची श्री कृष्णार्पणमस्तु. हॅलो अत्यंत संतोष उभय स्वाम्यांना समाज बंधाचा अनुग्रह आशीर्वचन केल्याबद्दल सर्व समाजातर्फे आम्ही उभय स्वाम्यांना अत्यंत भक्तिपूर्वक सादर प्रणाम करतो असे. आता 10 जणांका अनुग्रह मंत्राक्षत उभय स्वाम्याला हातान जाता तदनंतर सर्व लोकांना येईल सर्व लोकांना प्रसाद भोजन व्यवस्था होता सर्व लोकांनी प्रसाद भोजन घेऊ का म्हणून विनंती करतात. आणि दय करतो हांगा स्वाम्याक भेटचे परस्परीक स्वाम्या
व्यवस्थित करता म्हणून विनंती करता